का आही अउ ये डहर से कोन ना जानी। हाँ, रोबोट आही, रोबोट भाई, अइसे अपनेच रेंगही, मशीन ह रेंगही अउ सब काम ला करही। ते मुंह ला आ बस अइसे करे रबे, अउ खवाही भात ला मशीन ह। सब आत हे अब दुनिया में। हाँ। ये बात होही का? हाँ, ऐसे कोई बात। रंग के मशीन, रंग रंग के। हाँ, हाँ। ले धान। हाँ। आधा रात के दौरी फांदे रहते, ते दिन भर घिटोला खात रहते। ले, चल। ते 1 घंटा में पांच गाड़ा धान मिसा। संगवारी हो, पहली के मन हा अनपढ़ रहा, लेकिन सुघर जिंदगी जिए। अब अभी का है, पढ़ लिख डारे, हर चीज फैसिलिटी आ गे हे, तेकर कारण ना पूरा जिंदगी हा उलझ के रह गे हे। आदमी टेंशन में रही, नहीं सो कुछ न कुछ काम में रही, फुर्सत के बेरा कोई नहीं मिले। तब ओकर सेती बोले मैं हा कि पहली जे अनपढ़ रहिस ना, ते मन हा जिंदगी में अपन हिसाब से जिंदगी जिए, बढ़िया जिंदगी जिए, अउ काकरो से लेना देना नहीं रहा है। अभी तो पैसा के चक्कर में या फिर कुछ सोहरा के चक्कर में या फिर कुछ कुछ अच्छा करे के चक्कर में काकरो मर्डर करत हे, तो काकरो अउ कुछ, काकरो चोरी करत हे। अच्छा करे के चक्कर में ज़्यादा पढ़ लिख के या तो अच्छा ऑफिसर बन जथे या फिर गलत इंसान बन जथे। लेकिन मैं पढ़ाई ल दोष नहीं दूँ।